झुकेगा नहीं साला। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत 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 सारा प्यार हे, है ना। त संगवारी हो, आज देखो, आज पहने हूँ ब्लैक कलर के झुमका, मतलब कि मैं बोले रहे ना, आप मन के जे जो ड्रेस पहनहूँ अपन वाले, ओमा आप मन ला सब मैचिंग मैचिंग थोड़ा से देखे बर मिलही, मतलब जे दिन मोर इच्छा रही ओ दिन करके। तो आज पहने हूँ अपन ब्लैक वाले झुमका, मोर पति देव ह जो मोर पसंद के लिए लाए रहिसे, है ना। तो संगवारी हो, आज के जो हमर ब्लॉग वीडियो में ना कुछ अउ स्पेशल हे, अउ काबर हे ओहू ला बतात हूँ। हमर जो बिरगांव हवे ना, ओमा एक समाज सेविका दीदी हवय, मतलब कि पद्मा चंद्राकर नाम हे वो दीदी के। तो वो दीदी है ना, हर साल, मतलब कि शायद 4-5 साल से, मतलब कि शादी करवात हे, मतलब कि लड़की अउ लड़का के। तो ए साल भी रहिसे, तो अभी लगभग 4-5 साल में ओहा 34 जोड़ा ला शादी करवा चुके हेबे। अउ अभी अउ होइस हेबे, काली जुआर अउ होहे शादी। तो एमा कम से कम आठ से नौ जोड़ा मन ला ऐसी सामूहिक विवाह बोलथे ओला, सामूहिक विवाह करवा हे आठ से नौ जोड़ा मन ला। तो ओकर में ह कुछ वीडियो ले हूँ मैं ह, अउ पूरा तो शादी तक नहीं रह पाहूँ, काबर कि बहुत ही ज़्यादा भीड़ बढ़ गे रहिसे, ओकर कारण मैं ह घर आ गे हूँ। तो बस छोटे से क्लिप ले हूँ मैं ह। पर वो दीदी के सबसे खास बात ये है कि आजकल तो कोई शादी, मतलब कि एक ठन भी शादी कराए के लिए बहुत बड़े हिम्मत के बात रथे, है ना। पर वो दीदी ह हर साल आठ से नौ जोड़ा के शादी कराथे, वो भी मात्र अकेला करवाथे वो ह बेचारी ह, काकरो एहे नहीं ले, हेल्प नहीं ले, है ना। तो फिर ओकर लिए तो अउ बहुत बड़ी बात होथे भाई, मतलब कि आठ से नौ जोड़ा के शादी कराना ये आम बात नहीं हो संगवारी हो, एकर लिए बहुत ही हिम्मत चाहिए होथे, वो भी वो एक अकेला इंसान, एक लेडीज होके करत हे, है ना। समाज सेविका मती श्री पद्मा चंद्राकर जी जो बिरगांव के हरे वो ह, है ना। तो चलो फिर वीडियो ला स्टार्टिंग करथन आज के, अउ ओकर आप मन ला मैं छोटे से क्लिप दिखात हूँ वीडियो के, जेला मैं ह शूट करे हूँ। तो संगवारी हो, ये ह दीदी के द्वारा दे गे हुए दान के रूप में सामान हरे, जे ह दहेज के रूप म दीदी ह सब्बो नौ जोड़ा मन ला पूरा ये सामान मन ला दान करत हे। अउ ये जितना भी सामान हे ना, पूरा घरेलू सामान के हरे, जो यूज हो सकथे हमर मन के। तो पूरा सामान ला दीदी ह, देखो, नौ जोड़ा के हरे, पूरा अतना दहेज के सामान, तो पूरा ला दीदी ह दान करत हे। अउ भीड़ ह तो इतना ज़्यादा बढ़ गे रहिस हे कि मोर लिए, मैं सोचे हूँ कि मैं घर आ जात हूँ, काकि भीड़ ह बहुत ही ज़्यादा बढ़त जात हे करके। अउ ये पूरा नौ जोड़ा के जो फोटो हरे, जो मैं एक साथ ले रहे हूँ, तो अपन पॉज करके भी ओला देख सकत हव। तो संगवारी हो, अभी आ चुकी हूँ किचन में। शाम के समय में हमेशा किचन में ही आए पड़ जाथे, काबर कि शाम के समय में एक हाउस वाइफ ला खाना बनाए ही पड़थे, है ना। अउ का बनात हूँ, चलो आप ला दिखात हूँ। वो एक तरफ रख डले हूँ दाल और ये तरफ रखे हूँ करमत्ता भाजी, जो सबके फेवरेट है। ये देखो, इधर ही दाल डाल के बनात हूँ एला। तो संगवारी हो, अभी तक तो अपन मायके म मैं ह करमत्ता भाजी ला दाल डाल के मैं ह खाए नहीं हूँ, पर ए बार मम्मी ह बोलिस हे कि दाल डाल के बना, तो मोला पता भी नहीं रहिस हे कि दाल डाल के तको बनथे करमत्ता भाजी म, और टेस्ट बहुत ही अच्छा आथे बोलथे मम्मी ह। तो आज मम्मी के साथ महूँ ह खा के देख लूँ कि कैसे लगथे वाकई म करमत्ता भाजी म दाल ह डलथे ता। तो दोनों ल चढ़ा के रख डले हूँ। अउ आप मन ला कैसे लागिस हेवे स्वामी पीवा वाले जो वीडियो देखी, वीडियो आप मन ला दिखाओ तेला, तेला कमेंट करके बताहू। अउ ओकर बारे म कुछ हमार पति देव ह भी बताही, काकि उतना ज़्यादा जानकारी महू नहीं है ओकर बारे में, है ना। काकि वो एती तेती, मतलब कि लड़का मन ला थोड़ा ज़्यादा ही जानकारी रहथे ना, मतलब कि एती ओती रहथे त घूमत रहथे थोड़ा से, है ना। अउ हमन थोड़ा घरे में रहथन तो उतना ज़्यादा जानकारी नहीं मिल पाए, तो पति देव से पूछबो, वो थोड़ा ज़्यादा अच्छे से बता पाही मोर से। तो संगवारी हो, अभी आ चुके हो रूम में और टाइम होवत हे लगभग अभी 10:20 होवत हे, है ना। और उतना समय आप मन ला मैं सोचे रहेंव कि पति देव से बात कराहूँ करके, पर नहीं करा पाहूँ, काबर कि वो थोड़ा से बिजी रहिस हे, वो कारण बात नहीं हो पाइस हे। आज के ब्लॉग वीडियो में आप मन ला अपन भैया ला नहीं देखे बर मिलिस हे, है ना। तो संगवारी हो, आप मन ला मतलब मोला जितना पता है उतना आप मन ला बता देत हूँ कि वो जो दीदी हवय ना पद्मा चंद्राकर नाम से, वो कोई पद वद में नहीं है, है ना। जैसे कि आप मन सोचत हो कि नहीं, वो पद में, अगर कोई इंसान ह पद में रही तभी अच्छा, बड़े पद में होही, तभी वो इतना झन के, सात आठ झन के शादी मन ला पूरा करात हे, इसे करके सोचत हो, तो वो बेचारी कुछ पद में नहीं है वहाँ। और वह अभी होइस हे, मतलब कि ए साल के चुनाव में जो अभी बिरगांव के चुनाव होइस ना, ओमा वो जीते हे, तो एमा पार्षद बने हे अभी ओहा, है ना। पर ओकर से 3-4 साल पहली ओहा 34 झन के शादी करा चुके हे, नया जोड़ा के शादी करा डले हेवे। और यही नहीं कि वो बेचारी ह शादी करत हे, यही नहीं, शादी भी करत हे बहुत धूमधाम से, बारात भी निकालथे लड़का वाले मन के, और यहाँ तक लड़की के भी ड्रेस और लड़का के भी ड्रेस, दोनों के ड्रेस मन ना वही खरीदथे, और वो ड्रेस तो खरीद डलिस। ओकर बाद यहाँ तक टिकावन जो देना रथे लड़की ला, वो पूरा टोटल टिकावन के सामान, जैसे कि आप मन ह देखे हो, कूलर, पंखा, दीवान, जो भी वगैरह रथे, वो पूरा चीज ओला देथे लड़की ला। तो आजकल तो एक ठो इंसान ला दे बर इंसान ही करथे, तो वो बेचारी आठ नौ झन के लिए खरीदथे, वो बहुत बड़ी बात है। और इतना धूमधाम से शादी करथे, वो तो और बहुत ही खुशी के बात है। और वो बेचारी दीदी ह, सबसे अच्छा बात ये हवय कि वो बहुत ही पुण्य के काम करत हे। संगवारी हो, फाइनली आप मन के जीजू ला टाइम मिल गया एंड भैया ला, तो आइज गे और प्यारा से पति देव। इतना मस्का काबर? मस्का नहीं। आजकल भारी मस्का लगावत भैया। नहीं, कार मस्का लगाहूँ। ऐसे भी काली जो गिफ्ट दे हस ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। अउ मोर संगवारी मन ला भी बहुत ज्यादा पसंद आइस, पता है? बहुत ज्यादा पसंद आइस हे। चल, कम से कम मोर पसंद तो अच्छा जी, तोर चॉइस हे। दूसरा मन ला कम से कम पसंद आथे, ये तो फाइनल हो गए। साड़ी ले बर जाबो ना, तो तीन चार ठन साड़ी मैं चॉइस करहूँ, ओकर बाद एक ठो बताथे। वो भी बोलथे, "अच्छा लगत हे, पर ते देख ले, तो जो पसंद है वो खरीद ले," ऐसे बोलथे। ये ऐसे इंसान है, ये नहीं बोले कि ये वाला पसंद है, फिर घर में ला लेबे, फिर का बोलथे, "अरे, वो वाले शायद ज्यादा अच्छा रहिस हे, वो ज्यादा अच्छा लगता है।" फिर एक बाद मोर मन उतर जाथे। फिर एक बाद चेंज कराए बर बोलथे, चेंज करे बर जावा, मतलब जा भाई, वो अच्छा तो बोला ना, हम तो पूछे रहन कि तोला कौन सा पसंद है करके, ऐसे ही चलथे एकर साथ। ऐसे, और मोर, जब अपन लिए खरीदना चाहिए ना, बोलथे, "जो तोला पसंद है ना, मोला बस बता," ऐसे बोलथे। गलत बात है ना संगवारी, सही, आप ही मन बताओ, ये गलत बात है, सही बात है तेला? बिल्कुल सही बात है। तो ते मोर संग करथस वो गलत बात। तो चल ठीक है। पहले बार तो शॉपिंग करे बर जाथे ना, तो फिर हलाकान हो जाथे। एकर साथ जाना बहुत बड़े डिफिकल्ट, एकदम का बताऊं, पूरा दुकान ला खोलवा देथे, लेकिन पसंद नहीं आए। और आथे भी एक आध ठो आथे, दुकान वाले भी परेशानी है, ओकर साथ जो जाथे दोनों परेशान। और ये का बर, ये मजा से शॉपिंग करत रहिथे, देखत रहिथे बस। मोर साथ में शॉपिंग करे बर ना बहुत हर कोई कन जाथे। एकरे कारण जो भी है तेन, हाँ भैया पसंद है, ऐसे करके बोल देथन, बात खत्म। यहाँ तक ना और टाइमिंग के भी खपत। अपन मम्मी के साथ जाओ ना, तो मम्मी तो उतना ही नहीं करे करके जानथे। अगर एला पसंद आ गए ना, एक ही बार में भी पसंद आ सकथे, और चार पांच दुकान के नाचे के बाद भी पसंद आ सकथे, ऐसे है। 5-10 मिनट के काम ला कम से कम 4 घंटा में पसंद करी एक ठो साड़ी, का मतलब? पर ऐसे बात नहीं ना, सिर्फ मोर चॉइस के मिलना चाहिए बस। मोर चॉइस के नहीं मिलिस तो हजार दुकान नाच दूं, ऐसे हरों। तो चल टॉपिक में आया जाए, है ना। तो पद्मा चंद्राकर दीदी के बारे में हमन ह बात करत रहे हन। तो दीदी ह बहुत अच्छा, एकदम शांत स्वभाव के हे। अउ हमर दीदी है पद्मा चंद्राकर दीदी है ना, जो हर साल सामूहिक विवाह करवाथे और बहुत से जोड़ी मन ला मिलाथे और बहुत ही नेक काम हरे ओहा, मतलब दो परिवार ला मिलाना। दो परिवार मिलाना। हाँ। और खुद के अपन बजट से पूरा शादी यहाँ तक तो यहाँ पे बिरगांव में बहुत बड़े बड़े विधायक है, बहुत बड़े पद में भी है, सब अधिकारी है, सब चीज है, पर बोले तो नहीं जाए, है ना, काबर कि सबके अपन अपन इच्छा हरे, ओहा जो कराथे वो काम ते हा, पर वो दीदी एक अकेला इंसान कराथे ना, वो बहुत बड़ी बात है। अरे भाई, जो दिखथे तेला तो बोलबेच करबो, है ना? हाँ, जो दिखथे वही बोले जाथे, है ना, काबर कि बिरगांव में भी कोई कम हे नहीं है, बहुत बड़े बड़े पद काम है। और ऐसे सब महिला मन हा, मतलब एक गरीब फैमिली मन ला भी बहुत ज्यादा मदद मिल जाथे, काबर कि तो खासकर बहुत सारा मदद मिलथे ना, काबर कि देख कोई कोई इंसान और गरीब के मदद करना अच्छा बात है, अच्छा बात है, बहुत ज्यादा ही अच्छा बात है, पुण्य के काम है और करना चाहिए। काबर कि कोई कोई मन की मतलब कि ज्यादा ही गरीबी रहथे तो फिर वो मन शादी नहीं कर पाए, है ना, मतलब कि ऐसे ही कर पाथे, तो जयमाला टाइप में कर पाथे, तो ये बेचारी मतलब धूमधाम से करत हे। नेक काम हमर बिरगांव में होथे, येहू सबसे बहुत बड़ी बात है हमर बिरगांव वासी मन के लिए। हाँ, और ऐसे तो ना मतलब कि बाहर बाहर जगह में होत रहिसे, मतलब कि बिरगांव में होय, पर भवन हवन में होत रहिसे, बुधारी बाजार के पास में होत रहिसे, पर ए दरी ना हमर घरे तीर में होय, हनुमान मंदिर के पास में होय, तेके कारण वीडियो ला ले पाहन, अउ आप मन ला भी देखे बर मिलिसे, है ना? अउ ज्यादा नहीं तो थोड़ा से वीडियो ले हन, काबर कि भीड़ बहुत ज्यादा हो गए रहिसे। सामूहिक विवाह है तो ओकर फैमिली, ओकर फैमिली, आठ नौ झन के फैमिली मायने रखथे ना। आठ नौ झन के फैमिली एक साथ सकलाही तो समझ सकते हो। और फिर मोहल्ला वाले देखे के भीड़ उमड़ जाथे, तो आप मन समझ सकते हो कि कितना ज्यादा भीड़ हो जाथे, तो फिर वीडियो लेना इम्पॉसिबल रहिसे, लेकिन थोड़ा बहुत आप मन के लिए बना दे हन वीडियो। तो आप मन देखो और एंजॉय करो, कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। और हमर दीदी पद्मा चंद्राकर के एक लाइक जरूर करो। हाँ, ओकर लिए एक लाइक जरूर बनथे। ताकि वो इतना पुण्य काम करे, है। बहुत अच्छा कार्य हरे हा, बहुत अच्छा है समाज के प्रति। त संगवारी हो, आज के हमर ब्लॉग वीडियो ला अतने दूर तक रखथन। वीडियो पसंद आगे होही ते वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट और मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दुहू। मोर नहीं, मतलब अपने आप मन के अपन चैनल, है ना, मतलब कि रीना देवांगन, सब बात के एक बात रीना देवांगन। एकर बस चैनल नो हरे, आप मन के मिल के बस हम मन के चैनल बने हे, मतलब कि आप मन के भी हरे पूरा वो चैनल है। तो रीना देवांगन ला सब्सक्राइब कर दुहू। अउ नवा चैनल से रीना फैशंस करके, तो ओमा आप मन के डिमांड आत रहिसे प्रिंसेस कट ब्लाउज के, तो वो भी अपलोड हो चुके हे। कल वाले वीडियो में आप मन पूछत रहे हो, पर ओकर वीडियो बन चुके रहिसे, पर अपलोड नहीं हो रहिसे, पर अब अपलोड हो चुके हे। तो ओमा जाके अपन प्रिंसेस कट जे संगवारी मन ला नहीं आए, ओमन सीख सकथो जाके। अउ इसने नवा नवा चीज आप मन ला सीखे बर मिलही, तो बिल्कुल चैनल ला सब्सक्राइब कर दो। फटाक से जाओ और चैनल ला सब्सक्राइब करो। तो फिर से बिल्कुल फ्री में होथे, एकदम बिना शुल्क के। कोई पैसा नहीं लगे। हाँ, तो आप मन ला थोड़ा अधूरा भी लगत रहिस होही, ये नहीं आ रहिस होही त, काबर कि पूछथो नहीं आए त कैसे नहीं आए, ऐसे करके, है ना? पुष्पराज झुकेगा नहीं साला। तो फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय, टाटा। टाटा।